सीताराम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। अभी सुबह के समय होय हे, मैं चाय चढ़ा दिए हूँ ओती बर, अउ फ्रिज ला बंद करके मैं सब सामान मन ला निकालत जात हूँ, काबर कि मोला फ्रिज ला साफ करना हे। बहुत दिन हो गए साफ नहीं होय हे, देख सकते हो एकदम गंदा दिखत हे ये दे। तो आज मैं साफ करहूँ एला। ओकर से पहले सब सामान ला निकाल देथन, अउ फिर थोड़ा से चाय पी लेबो, ओकर बाद फिर मैं स्टार्ट करहूँ। ठीक, ये कुछ तो नहीं है। फ्रीजर के अंदर में देख सकते हो बर्फ जमे हुए हैं अच्छा तरीका से दे। तो एला मैं कुछ नहीं करूँ, निकाल देथों जी। ये दे मा छोटे छोटे, तो ये दे क्यूब वाला मा हावे जी, दे कटोरी वाले निकाल देथों। कटोरी के जरूरत भी पड़त रहिथे। कितना सुंदर दिखत हे। अउ तो तरी हाथ ह अंगर गे, ठरत हे एकदम। तो एला रहन देथन। आधा हल्का हल्का पानी के छींटा मार के भिगा दे रहिथों, फिर जल्दी से छूटही ये। ठीक, ज़्यादा कुछ सामान नहीं रहिसे। ये दे सब्जी मा देहे बस बचे हे। एला शाम के बनाने वाला रहिस, फिर नहीं बनिस, तो ये टूटे माढ़े। ऐसे हमन ह साफ करके सब्जी रख दिन, ऐसे नहीं कहा, सुबह ही तुरंत ताज़ा ताज़ा ही कर लेथन। हाँ मैया, ये लो गिर। मैं ना ये बिछिया में ना अब्बड़ फंसथों, ये पैरदान मन में। एकदम अंधियार दिखत, मोबाइल ह मोला खुद नहीं दिखत हे कि मैं दिखत हूँ कि नहीं, तेन ह चार्जिंग हे कि नहीं हे, देखे ल पड़ही। तो चार्जिंग करहूँ जात हूँ। ये दे अम्मा दार पीसत हे, दिखत हस मैया? पितर के साथे आज नाना ल पितर मिलात हे, है ना मैया? तैं नहीं दिखत हस, लेकिन मैं तोला देखत हूँ, थोड़ थोड़ दिखत हस। ए, देख सकत हो बर्तन ला मैं लेके जात हूँ। मैं ना चार्जिंग कर देती हूँ मोबाइल ला, और आप मन से फिर मैं बाद में मिलूँ फिर। अगर कैमरा में दिखबे नहीं करूँ आप मन ला, तो फिर कोई मतलब के नहीं है, मैं वीडियो बना देते हैं। घर अंदर तो बढ़िया दिखत, बाहर में रोशनी की वजह से नहीं समझ आत रहिसे, तो मैं पहले चेक कर लेता हूँ। मैं आ चुके हूँ किचन में भी फ्रिज ला साफ करे बर। आज सुबह से ही मैं सोच ले रही हूँ कि मोला फ्रिज साफ करना है, तो ज़्यादा कुछ नहीं करे हूँ, पता नहीं का करे हूँ। फिर मैं आ गया फ्रिज ला साफ करे, भूल गया। अभी 2 दिन से वीडियो नहीं डले रहिसे ना, और 2 दिन पहले के वीडियो, तो दिमाग से निकल गया कि मैं का का करे। फिर फ्रिज साफ करे ला आए हूँ, पूरा स्टैंड वाला निकाल दिए हूँ और तीन चार बार अच्छा से साफ कर दिए हूँ। देख सकते हो कितना बढ़िया दिखे लगी सब। बाहर से का हे, झाड़ू वगैरह लगाबे तो थोड़ा धूल चिपक जाए रहिथे, उमन ला सूखा कपड़ा से ही पोंछत रहिबे तो निकल जाथे, उतना नहीं लगे। लेकिन अंदर के फ्रिज अंदर के सफाई थोड़ा टाइम टाइम में ही होथे, डेली नहीं हो पावे। तो आज मोर जुंग उमड़े रहिसे यही बुता ल करे के, अउ आज हरे, अभी पितर के समय चलत हे, तो आप मन ला पता है कितना सारा काम रहिथे घर में। तो चलो फिर सफाई करे के बाद वही पितर के जेन हे बड़ा, ओही ल खाबो नाश्ता म। तो देख सकत हो एती बर मैं चिंटू बर बड़ा ल तोड़ के रख दिए हूँ, गर्मा गर्म हेवय तो थोड़ा सा जुड़ाही ऐसे करके। ओकर बाद फिर बनते जाथे तो गर्मे गर्म खाथे, पहली पितर के पहली बनथे, ओकर बाद फिर नाश्ता बर बनथे। तो एती बर गर्मे गर्म सब कोई खाथे, मोर पारी थोड़ा बाद में आइसे, तो फिर मैं भी खा लिए हूँ। एती बर देख सकत हो सब स्टैंड मन ला धो के सुखाए रहे हो, तो फिर सूख चुके हैं एकदम अच्छा से। ओकर बाद फिर नानू ह फ्रिज ला सेट करत हे। तो संगवारी हो, हमन देखते हैं ना। सब्सक्राइबर, हमन अभी पार्लर जाथन थ्रेडिंग करवाए बर। ए हमर मन के सब्सक्राइबर, अच्छे से पढ़ाई करना ना। तो हमन ह अपन घर के सब काम बुता ल निपटाए के बाद में नहा वहा के आ चुके रहेन तखतपुर थ्रेडिंग करवाए बर। तो सब्सक्राइबर लइका मन मिल गे रिहिसे, कतका सुघर गोठियाइस हे, मोला बहुत अच्छा लगिस उनकर मन से बात करके। अउ गोठियाते रहूँ तो ऐसे लगिस हे। तो फिर ये देखो, मैं थ्रेडिंग करवा चुके हूँ, अभी नानू के पारी है। गुसिया है चिंटू। क्या करते हैं ये लोग, चिंटू बता दो। लेट में आए हो आप। हाँ, तो आप क्या करोगे बताओ तो? बिना बड़े आए। मुझे बहुत पसीना आ रहा था आपके वजह से। इसीलिए बोली थी मत आओ करके, फिर क्यों आए आप, बताओ? पसीना। बताओ। पसीना नहीं, पसीना। पैसा खर्च और बड़े आए नहीं, बिना आए। पैसा कैसे खर्चा करते हैं, बताओ। नहीं बोलूंगा, गाइस लोग को नहीं बताऊंगा। गाइस लोग को नहीं बताओगे? तो किसको बताओगे? बाबूजी को बताऊंगा। क्या बताओगे बाबूजी को? जो आप बोले थे। मैं क्या बोली हूँ? मैं तो कुछ नहीं बोली। चलो। कहाथे बाबूजी को बताऊंगा, आप लोग बहुत लेट से सामान लिए हो और बहुत पैसा वेस्ट करते हो, कहाथे। कैसे दिखत हे अभी मुँह कान? तुरंत थ्रेडिंग करवाए के बाद अच्छा नहीं दिखा, बाद में। तो हमन आ चुके रहेन तखतपुर से। फिर शाम के समय बाबू ह सब्जी लेके आए हे कुछ कुछ, तो मछली भी मिल गइस हे छोटे छोटे। तो इतना मछली है ना, बस आत देरी रहिथे, बेचात देरी नहीं रहे, कतका भीड़ लग जथे। तो बाबू भी ले आए हे अउ अच्छा लगथे ये वाले मछली ह। तो एला मैं बनाने वाला हूँ खट्टा म, छोटे छोटे मछली, एकर नाम ला मैं भूलत हूँ, का नाम हे, मोहराल धुन का बोलथे। तो ये देख सकत हो, मैं अच्छा से साफ कर लिए हूँ, कई पानी धोए लगिस हे एहू ला। अउ फिश, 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 फिश। चिंटू को पसंद है कि नहीं है? तो चलो संगवारी, साफ करके रख लेथन, ओकर बाद फिर एकर बनाबो हमन ह सब्जी। तो ओकर से पहली मैं ह पहली मछली साफ करे हूँ, फिर हाथ मुँह धो के आए हूँ। और तखतपुर से मैं एक ठो मॉइस्चराइजर लेके आए हूँ ना, वही दिखात हूँ मैं आप मन ला। ये पॉन्ड्स के मॉइस्चराइजर है। अभी ठंडा के दिन भी आने वाला है, तो मैं थोड़ा सा बड़ा साइज के लिए हूँ। और मॉइस्चराइजर ही मैं बहुत समय हो गए मोला यूज़ करत, घर में रहिथौं त कोनो डहर आथौं जाथौं त क्रीम लगाथौं, बाकी मॉइस्चराइजर ही लगा के रहिथौं मैं ह। तो अभी चेंज भी करे हूँ, एकर से पहली लैक्मे के पीच मिल्क वाले मॉइस्चराइजर यूज़ करत रहूँ संगवारी, बहुत ही अच्छा मॉइस्चराइजर रहिस हे। लेकिन ये बारी कैसे मोर चेंज करे के मन लगिस, तो चेंज करके एहू ल देखत हूँ, काबर कि वो इसने टाइप के हिसे करके। फिर देख सकत हो, अब सब्जी बनाए के टाइम आ चुके हे, तो चिकन भी लेके आए हे और ये वाले मछली भी। तो अम्मा मसाला वसाला के तैयारी कर करके देत जात हे। और एती बर दिखात हूँ मैं आप मन ला मछली। तो अइसना मिलना मुश्किल से, मतलब मिलथे, कई जगह तो मिले भी नहीं। और देख सकते हो टमाटर लहसुन के मसाला बन के रेडी। चलो कढ़ैया चढ़ा लिए हूँ मैं, और मेथी के फोरन दे के बाद में प्याज के फोरन दिए हूँ, और सब मटेरियल डाले के बाद में फिर जब रसा डबके लगिस हे तो फिर मछली ला ओइरे हूँ, है ना। और कई झन बोलही कि एला तल के पहली बनाए कर तो ज़्यादा टेस्ट आही ऐसे करके, लेकिन हमर इहाँ ना शुरू से ही अम्मा हमला सिखाए हे, जइसने ह वइसने बनाए ल सीखे हन हमन ह। और अम्मा इसने बनाथे छोटे छोटे मछली ला। कहाँ कहाँ गए थे, बताओ तो, बताओ ना पहले। हाँ, कहाँ कहाँ गए थे? सब अच्छा अच्छा बात लेने के लिए गए थे और पैसा वेस्ट करवा लेते। ये लेकिन गंदा है ना, कभी भी पैसा वेस्ट नहीं करना है। ये बताओ ना। बता दो ना, बता दो। पहले बताओगे तो। ये सामान। क्या सामान लिए? मुझे उसके बारे में समझ नहीं आ रहा। समझ नहीं आ रहा था। सही बोल रही हो। बहुत सही। सिस्टम है, सिस्टम। हाँ, सिस्टम है, सिस्टम वाला। नानू भात उफनात हे दे। चलत हे। जेन मन खात होही, ओमन ला जरूर लालच आही संगवारी। देख सकथो कतना सुंदर दिखत हे, है ना। पटपट ले सुक्खा रांधे हव अमटहा म, दही के खट्टा म बनाए हव। अउ फिर हो गे हे हमर मन के खाना खाए के समय। ए दूसरा दिन के मछरी खाएन तेन दिन नहीं देखा पाए, दूसरा दिन के समय जाए से पहिली रात को हमन खाना खाए हन ना, एक साथ खाना खात हन ऐसे करके, तो मोला वीडियो बनाए के मन लग गिस हे, तो मैं बनात हूँ वीडियो। दाल अउ गर्मा गर्म भात अउ गर्मा गर्म दाल अउ टमाटर के चटनी, मजा आ गिस हे खाए म, अच्छा लगिस हे। अउ चिंटू मोर एक्टिंग करत हे, मैं जैसे जैसे बोलत हूँ वैसे वैसे बोलत हे। अउ फिर एती बर देख सकथो, मैं अपन बैग रेडी कर दिए हूँ जाए बर। तो आज की वीडियो बस यहीं तक। जय जोहार, जय छत्तीसगढ़।